मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम, भैया लक्ष्मण और माता जानकी तीनों लोग जब बन के गइल बा, वह जंगल में बन के बासी लोग भेटाइल बा। उ लोग ये लोग के देख के पूछा था, झर झर लोग रोता, कहता कि ए राजकुमार तनी एगो बात बताव कि तोहरा के वन में कौन लोग भेजलक, कौना कारण से तुहनी वन में अइला। लोग पूछा था कैसे। आरे ऐसन सुनर तनवा देखी, ऐसन सुनर तनवा के देखी, मोहत बाट मनवा, आहो मोहत बाट मनवा, से कहिए तोहके भेजले बाड़े, से कहिए तोहके भेजले बाड़े। बनवा होना से कहिए तोहके भेजले बाड़े, बनवा होना ऐसन सुनर तनवा देखी, ऐसन सुनर तनवा देखी, मोहत बाट मनवा, से कहिए तोहके भेजले बाड़े। बनवा होना से कहिए तोहके भेजले बाड़े, बनवा होना। उकोल भी लोग देख करके झर झरवता आ कहता कि ये बबुआ कैसन तोहरो माई बाप, काहे ऐसन कैले पाप। कैसन तोहरो माई बाप, काहे ऐसन कैले पाप। आरे कैसन तोहरो माई बाप, काहे कैले ऐसन पाप। से कवने दुखे छोड़ला तू, से कवने दुखे छोड़ला तू, भावनवा होना से कहिए तोहके भेजले बाड़े, बनवा होना। तू त दूनो धनुर्धारी, संग में एगो बाड़ी नारी।
पहुँचल बा से बड़े भागे पहुँचल बा चरणवा होना से कहिए तोहके भेजले बाड़े बनवा होना कौन हमसे भइल चूक कि आता ना सहेला दुख कौन हमसे भइल चूक इतना सहेला दुख से राहुल विनोद गिरेले से राहुल विनोद गिरेले चरणवा होना से कहिए तोहके भेजले बाड़े बनवा होना ऐसन सुनर तनवा देखी ऐसन सुनर तनवा मोहत बाट मनवा से कहिए तोहके भेजले बाड़े बनवा होना से कहिए तोहके भेजले बाड़े बनवा होना से कहिए तोहके भेजले